ले, यो काम भी हो गया। मंजू, कर लिया काम? हाँ बेबे, हाँ, रोटी राटी तो बना ली। चोखा, मैं तो न्यू देखूं थी, कदे रोटी ना बनी हो, कसूती भूख लाग रही है आज तो, घेर का तो मैं सारा काम कर आई। देख ले, मानना नहीं, मन्ने न्यू कही थी, घेर में जाओ ना, जद बता के जाइए, सारा काम करके खुद आ जा सै। गुस्सा होने की कोई जरूरत ना है, इतना काम भी कोना था, थोड़ा सा काम है, एकली कर आई मैं, टेंशन ना ले भाई, कोई घर का काम हो ना, वो तू कर लिए, मैं बैठ जाऊंगी खुशी में। हाँ, थोड़ा ही बताओ सै, ये दो भैंसा का गोबर गेरना क्या हंसी खेल सै? अरे एकली ठा-ठा के गेर के आई होगी इतना बोझ। ये छोटी तसली में घाल के गेर के आई हूँ, क्यों चिंता करने लाग रही है? रोज का काम है, न्यू तो कोनी मन्ने काम करना ना आता, तू तो इसी चिंता करने लाग रही है, तो आज नई नवेली बहू, मन्ने तो बेरा ही कोनी है ना। नई नवेली कोनी, कई चक्कर लागे, इसतै आच्छी दोनों भाण जाके गेर आवां, दोनों बोल बतला के कर लेंगे ना काम, तो सही रहेगा। अरे मैं, देख, मैं तो घेर का काम कर आई, अर तन्ने आड़े घर का काम कर लिया, होगी ना ठाली दोनों भाण की, आराम से बैठांगे। ए, याए तो कहूँ, घेर आला तो मैं करया करूंगी, और तू घर आला करया कर। ए चोखा मेरी मम्मा, आज के बाद में तू ही कराइए, मैं कर लिया करूंगी घर का काम। खुश है? ठीक सै, इतने चाह प्याऊं, तेरे रोटी घाल के दूं? भूख लाग रही, रोटी ला दे कसूती। ठीक सै, मन्ने चटनी बना राखी सै, और दही का गेली ल्याऊं सूं। ठीक सै, तो लिया तावली सी के मैं हाथ धो लूं। ठीक सै। हे भगवान, म्हारा दुराणी जिठाणियां का इसा प्यार बण्या रहिए। भला हो तेरा, जिसी सोचूं थी ना, उसी दुराणी आगी। दिखे इस फोटो में? ओ भाई, दिखे है। इसका चेहरा देखिए किसा लगा। अरे, सही बात है। सुथरी है ना? और है। तन्ने न्यू बेरा पसंद भी किसकी है? अच्छा। मेरी पसंद है। ओहो, चलो, बढ़िया बात है भाई। जमा लाल लाल। अरे, एक बात बताओ, तम सुत्ते उठदे मुंह काणिया की ढाल घर तै लिकड़ ल्यो। अरे शर्म लिहाज सै बेशर्मा के, बुरा ना मर ले, सर पर चढ़ेगा के उसके? ताई, क्यों चां-चां करा करे सारी हाण? एक बात बताऊं तने, तेरे माँ बापां ने तो थारी चिंता सै कोनी, हांडो आवारा, धक्के खांदे। एक बात बताऊं ताई, तन्ने ना इस गली में कुत्ता लिकड़दा भी कोनी सुहावै, हम तो फिर भी आदमी हाँ। कुत्ता बरगा मुंह वाला बेशरम। अरे किताब में कोई अक्षर देख ले ना, तेरे माँ बाप तो न्यू जाण देंगे कि म्हारा बेटा तो पढ़ लिख के करा के बनेगा, और तड़का ही पहली ये बैठ जा सै, कोई मरेगा ना, उड़े मुंह कान देण जावांगे, दोनों के दोनों बिगड़ेल। भाई, थोड़ी आराम तै बोले, दांत बाहर पड़ जाएंगे। अरे घणे काटड़ू मरे सै, उनके दांत ठा ल्याऊंगी और लगा ल्यूंगी। तो मेरी चिंता ना करे। अच्छा, थारे घर क्यां की कर ल्यो। हाँ, सही कह है। ताई, न्यू बता, तू कद मरेगी? तेरे काज के लाडू खा ल्यां हम। ओ भूंडी शकल का, मेरे काज के लाडू खाण का लोभ में तो तेरा बाप गुजर गया है, और वो फुल्लू मर गया, और मंगतू मर गया। मेरा काज कोन्या हुआ, 200 साल जीऊंगी, 200 साल। ताई, तन्ने न्यू भी बेरा कि मेरा बाबू क्यों मरा था? बेचारा बीमार रहा करदा, और ऊं चाहे तू किसे ने मार दे। एक बात बताऊं, जो मेरी न्यू दुआ करे है ना, अक या कद मरेगी, वो तो सांस पकड़े ही कोनी। सोच लिए तू, आगी समझ में? और अगर मन्ने तो सुथरा आशीर्वाद दे दे जल्दी जल्दी। आगे तो नहीं बोलेगा न्यू। और छोरा, बात सुन ले, रही दांतां की बात, मेरा ध्यान सिर्फ न्यू ए रह सै, किसका काटड़ू मर गया, किसका बाछड़ू मर गया। एक झोला भर राख्या देख दांतां का, जी करे वही चढ़ा ल्यूं सूं। अर तू आगे तै मुंह संभाल के बोलिए ना, तेरे दांतां मुक्का मारेंगे। अर गली में सै ना, मन्ने बैठे ना पाया करो, मन्ने तो राम भजन में ज्ञान आवे सै, अर थम मुंह माथा लाग जाओ सो, बस। ताई, तन्ने बेरा के, मैं तो ना, मुंह बैठ के राजी कोनी, यो ए पकड़ लिया हमने, निर्भाग किते का। यो तो बिगड़ेल सै, सारे गाम में बदनाम सै। हाँ, मन्ने और बदनाम करवाओगा उरे। मैं इस तरह बालकां गेल आज पाछे कद्दे कोनी रहूं ताई। ठीक रहेगा। हाँ। और तू रे, बूढ़ा थोबड़ा का, के आड़े झोटा बरगा सारा लाश खड़्या खड़्या, तेरा घरां चल जा। ठीक सै ताई, जावां, हाँ। जावां सां, निर्भाग। सुणवा दूंगी मेरे ती भी, इब तो जरा जी चास लेगी के। मन्ने थोड़ी सुणवाई है, तू ए न्यू बोले, आड़े पाछा टेकूंगा। टेकूंगा, पर तन्ने न्यू बेरा बुढ़ली किसी है। रुक जा। ले भाई। सुनीता, ए सुनीता। आ गए बाबू? हाँ बेटा, आ गया मैं तो। न्यू कहूं था रोटी घाल दे ले, भूख लाग रही भाई। बाबू, रोटी तो बाद में खा लियो, पहले गर्म पाणी हो रहा, नहा ल्यो ना फिर। ए, नहाण ने के, मन्ने बरात में जाणा है, पहले रोटी खा ल्यूं, भूख लाग रही है भाई। अर वो न्यू कहूं था, वो संदूक में टूम टाम धरी सै, उनने बैंक बुंक में जमा करवा दो, आजकल न्यू कह भाई चोरी चारी घणी होण लागी। तो बाबू, इसमें मेरे तै क्यों कहण लाग रहे हो? बड्डी तो मंजू है ना, तो फिर उससे कह दो, वा काढ़ के दे देगी, फिर थम धर आइयो। ए, मंजू तो सै, तेरे अर मंजू में के फर्क है बेटी? बाबू, फिर भी घर की बड्डी बहू है, तो सारे फर्ज तो उससे ना करने चाहिए ना। या बात तो ठीक है बेटा, बड़ा छोटा करण कायदा तो होणा चाहिए। अब बेटा, मैं न्यू कहूँ था, वो तेरी माँ की आसंग कोनी, तू जाण की के थी, जा आंदी। बाबू, वा मेरे आली बेबे आ जाएगी, इब मैं चली जाऊंगी ना, तो या मंजू एकली पड़ जाएगी, अर सारा घर का काम का बोझ इसके सर पे पड़ जाएगा। या घर का काम करेगी, घेर का करके आओगी? ए, न्यू थोड़ा बहुत यो प्लाट प्लूट का मैं करवा दूंगा, न्यार फूसे गेरणा है, पाणी पूणी प्याणा हो, प्या दिया करूंगा मैं। हाँ बाबू, या एक कसर रह रही है बस, थम काम करोगे अर हम फिर घर नै जावांगे, है ना? इसे काम की जरूरत ना हमनै, आराम तै दो रोटी खाओ, राम के नाम लेओ, घर नै जाण नै और भतेरे हैं। आए लाडो, मन्नै न्यू तो बता दो, अक पाछले जन्म में इसा के कर्म करया था, जो इतनी अच्छी बहू मिली मन्नै। बाबू, कर्म का तो बेरा कोनी, पर एक बात जरूर है, इब थम भी तो बाबू की ढाल रहण लाग रहे हो, हमनै मेरे बाबू की याद ए ना आण देते, तो हम भी तो बेटी आला फर्ज पूरा करांगे ना। बेटा, या तो अपनी अपनी समझ हो है, कोई सोच ले, कोई ना सोचे। वो देख ले रामफल के घरां, रोज जूत बाजे है, राजी हो गए थे, घर में बहू आ जाएगी। क्यों, रामफल की बहू तो गोड्यां में दर्द रहे है, उसका तो काम बनता ही कोनी। बाबू, वा ताई भी भली ना है, उसनै भी ना राखणी आती बहू, क्यूकर राख्या करै। ए बेटा, गलती बहुआं की काढ दे, भली वा भी ना है। ए बेटा, भली तो कोनी, फिर न्यू तो सोचणा चाहिए ना, बूढ़ी लुगाई तो राखी ले, दो रोटी खाया जा है, बड़ बड़ करे जाएगी, है ना? तो बाबू, सब में या समझ ना होती ना, पांचू उंगली बराबर थोड़ी ना होवे। खैर, इन बातां नै छोड़ो बाबू, अर इन टूमां की मंजू तै कह दियो, वा काढ के दे देगी थारे तै, अर थम करवा आइयो बैंक में जमा फिर। ठीक सै भाई। फिर रोटी ल्याऊं बाबू, नहाओगे? भाई, रोटी खुआ दो, मैं नहांदा कोनी। ठीक सै, तो रोटी ल्याऊं बाबू। हाँ, रोटी घाल दे भाई। ले पवन, यो जन्म तो सफल हो गया, आगे ही आगे देखी जाए। भाभी। हाँ अंकित। ले भाभी, या सैलरी आई है, अर ले धर ले। तो इसका मैं क्या करूँ? सुनीता नै दियो। सुनीता बड्डी है कि भाभी आप बड्डी हो? बड्डे छोटे की कोई बात कोनी। ना, ना भाभी, उसनै संभलवा दे, वा दाऊं सुथरी ढाल धर देगी, मैं धर के भूल जाऊंगी कड़े। कोई बात नहीं, नादान आप पकड़ो ना, बड्डी आप हो। लो। बताओ, के टाबर थोड़ी सै, धरणे आवे उसनै। कोई बात ना, आप संभालो इन्नै। काल ती आप संभाले, आज वा संभालेगी, बता। वही तो, काल ती तो मैं संभाल रही थी, इब तो आ रही सै, एक आधा काम उसनै भी सुनवा। कोई बात नहीं, आप संभालो इसनै, वा भी सीख जाएगी सहज सहज। इतनी बड्डी जिम्मेवारी ना दियो मेरे ताईं। भाभी, जिम्मेवारी तो बड्डा धोरै होया करै। अंकित, बड्डा तो बाबू सै, बाबू नै संभालवा और पीसे दाऊं सुथरी ढाल संभाल के धरै रे। भाभी, बाबू नै कह रखी है, अक लेण देण अपनी भाभी तै संभलवाया कर सब क्यों। ठीक सै अंकित, थम के बात ऊपर आण दो, मैं रोटी ल्याऊं घाल के। ले आओ भाभी। ठीक सै। आए, कुण सी सै के ना घर नै? हाँ ताई। कई रुक्के मार लिए बाणे, बेरा ना क्यां बड़ी रहो सो। अड़े थे, कई रुक्के क्यों ताई, एक ए रुक्का मारा था ना। ये मैं बाहर नै भी बोली थी बेटी। हाय लाडो, तू ठीक ठाक तो सै ना? हाँ ताई, दाऊं ठीक ठाक हूँ। के बेरा बेटी? सलामत है मेरे। के होया? इसी नई की बहू सै, माड़ी सी न्यू बांठण की टोरा फोरा में कोन्या रहंदी। देख, कदे मैं नई नई आई थी ना, तो किते बोरले अर किते टिक्के अर बिंदी अर करीम अर तेरा ताऊ बहुत ल्याया करता मेरे खातर। ए ताई, वो थारा पुराना जमाना था, जो सारी लदी रहा करती टूमां में, किते 52 गज का दामण है, वो टेम जा लिया, कोई ना पहरता इब, सिंपल रहवै है। बेटी, सुथरी बहुत लाग्या करदी, पर आजकल के छोरयां नै बहुआं तै मतलब ए कोनी। इब तू देख, किसी रह सै, छोरा किमे ल्या के कोनी दे के तन्नै? ना ताई, सब कुछ ल्या के दे है, या बात क्यूकर कह दी तन्नै? तो बेटी, वो धोला धोला लगा करके, वो लगाया करे। तो 24 घंटा पोती राखूं के? इब काम खत्म करया हाँ, नहाऊंगी, धोऊंगी, फेर ए तो लगाऊंगी। अच्छा, नहाई कोनी सै, न्यू कह दे। एक बात कहूँ थी मैं। एक क्यों ताई, दो कह। फिर के टूम टाम भी ना पहरे सोना साना की, तेरी सासू तो घणी छोड़ के मरी थी। या चैन पहर रही। बस। फिर ताई डांगरां का काम, किते पड़गी फिर रे, सिंदूक में धर राखी है। अर इब सिंदूक में के, इब तो बाबू बैंक में जमा करवा आया, लॉकर में है, खुवै कोना टूम है, जिब पहरणी हो ब्याह शादी में तो हम लियावां कढ़वा के नै। या ही तो बात सै बेटी, तेरा सुसरा एक नंबर का लंगुआड़ा था। हैं? ताई, के बोलण लाग रही है? होश में तो सै ना? जो भी बोलै ना, सोच समझ के बोल। और वो भी तू मेरे सुसरे के बारे में बोलण लाग रही है, या बात बर्दाश्त नहीं करूंगी। असल में तू बड्डी रहगी, ज्यादा इज्जत तै बात करूं तेरे तै। ए बेटी, इतना जोर ना लगावै, तन्नै बेरा कोनी, तू तो काल की आयोड़ी सै। मन्नै 80 साल टाट में न्यूए पी राखे सै, मन्नै गाम राम में सारयां का बेरा सै, कौन किसा सै। अरे हाँ ताई, तू चौकीदार है पूरा गाम की, तन्नै सारा गाम की खबर रहवै है, पर तू जो भी बोलण लाग रही है तो सोच समझ के बोल। इसी कोई बात कोन्या, मेरा सुसरा वर्गा देवता आदमी किते भी ना पावै। बेटी, तेरे गैल बनती जागी अर तू देखी जाइए। अरे के बनती जागी, चा पीणी तन्नै? मन्नै चाह भी पीणी सै, अर बेटी बतलाण खातर आई सूं, देख ना मेरा ताई, लक्षण तो इसे कर रही, तन्नै मैं पाणी भी ना प्याऊं। ए बेटी, तेरे सासू कोन्या, तन्नै थोड़ा बहुत ज्ञान लेणा चाहिए मेरे तै। तो इसा ज्ञान की मन्नै जरूरत कोना ताई, देख। अच्छा बेबे, हत्थां में कटो तेरा सुसरा, मन्नै कोई मतलब कोनी। पर एक बात बता, तेरे सुसरा ने तेरे तै वो सारी टूम दिखाई थी तेरे तै, जो तेरी दादस छोड़ के गई थी, ओड बड़ा झाकरा भरया था, 25 किलो तो चांदी थी, कड़ी, छलकड़ी, नेवरी, पाती, और सोने के झालरे, गल की वह सारी चीज दिखाई थी के तेरे तै? और फिर तेरी सासू की टूम थी, गंठी, गलसरी, मोहन माला, हाथां के रुक जा ताई, बस इब। बेहोश करेगी के? इतनी टूम तो म्हारै सै ए कोना, क्यों बकवास करे है? साबत गांव में सारयां तै घणी टूम थारै थी, क्योंकि वा तेरी दादस थी ना, वा मन्नै सै ना धोरै बिठा के सारी दिखाया करदी बेचारी। अर वा न्यू ए कोनी मरी, वा बीमार भी ना हुई थी बेचारी। सारी तेरे सुसरे की चाल थी, वो न्यू सोच्या करदा कदे आपकी छोरियां नै ना दे दे किमे। एक बात बता, तेरी फूफसर कदे आई सै तेरे पास? ना ताई, एक दिन भी ना आई। वा तो मन्नै एक फूफसर देख भी ना राखी, ब्याह में आई थी एक के। हाँ, अर वा जिब चली गई होगी ना। हाँ। तेरा सुसरा उसके धोरै बैठ के बतला था? ना। बावली बेटी, सारा उस पै मंडली मारी बैठा सै यो। अर मैं तो बेटी तन्नै स्याणी करण आई सूं, देख, उसका तो मन्नै बेरा कोनी, मंजू का तो बताई सै के ना बताई सै, पर तू माड़ी ही सै ना चेत में हो जा, बैठ के ना अर सारी बात कर, अर वो टूमां का वो काढ लियो, किते मर गया ना, तो तेरा कड़ै जाए बेटी मरेगा, तड़कै तेरे बाळकां का सुख होगा बेटी, और मन्नै तो कोई मतलब कोनी। आगी समझ में? अर रही बात या तेरी जिठाणी सै, इब परसूं गोबर पाथै थी उड़ै जोहड़ पै, अर बेरा सै उस धनपति के आगै लाग री, मेरी नणद, बा मेरी सै ना नणद फूफस म्हारै बड़न कोनी देवां। अर रही बात, मेरा सुसरा सै वो मेरी आंट में सै, मैं कहूँ उस ढाळ सै, अर मेरी दुराणी सै जम्मा ए भोली सै, काम करै सै अर रोटी खा सै, आपां तो राजा की ढाळ रहवां सां बेटी। तन्नै सुणी थी ये बात? आए बेटी, एक बात बता, मेरी भी जोहड़ में भैंस पड़ी थी, हैं, तो मैं बैठूं तो थी ए उड़ै, पर मन्नै उन कानी मुंह ना करया। क्यों? बा इसी ए सै, भूंडे थोबड़े की तेरी जिठाणी, तन्नै तो राजी बोली राखी, अर तन्नै किम्मा दे कोनी, अर तू देख लिए, एक बार तू टूमां का जिक्र कर दिए इस घर में, तन्नै उड़ै बेरा पाट जागा। अर मंजू नै सारी टूमां का बेरा सै, सुसरा का खबर चली रही सै। जब्बे तो आज ताई मेरे तै बात ना करती ढंग तै या, और मेरे तै तो टूम टामां के बारे में तो कोई भी बात ना करी। चोखा ताई तेरा भला हो, मैं तो खामखा तेरे सर पर चढ़ गई थी। सारा घर का तो काम लेवैगी, राजी बोल बोल के ना। तन्नै एक बात का बेरा सै, या सोने की एक भी टूम कोनी पहरदी, सिर्फ तेरे तै चैन पहरा राखी सै। तू आड़ै ही संभल जा, तन्नै राजी करण खातर है। अच्छा, तो बात ही न्यू है या। हाँ, अर देख बेटी, मेरा तो नाम ले ना दिए, मैं तो ना ताई, बावली के, बस तन्नै मेरे तै बात बता दी ना, यही बहुत है। तेरा कती नाम ना आण दूं, बस तू देखी जा कि मैं के करूंगी। मैं तो तन्नै स्याणी बनाण आई थी। तू ये भी छोड़ दे, ना ले बस, देख नहीं उल्टी भड़क ना ले। एक काम कर, तू बैठ, मैं चाय बना के ले आऊंगी, दूध में पत्ती गेर के ले आऊंगी अपनी ताई खातर। ए बेटी। अर न्यू बता के खाणा तन्नै? ए मन्नै खाणा तो किम्मे कोनी, मैं तो बेटी जा सूं एक बार प्लाट में म्हारै। तू चाय तो पी जा ताई। ना बेटी, मैं इब कोनी डटूं, कई बार तेरा सुसरा आ गया ना, वो मेरे पै बहुत जळै सै, उसनै न्यू बेरा सै, सारी आल का मन्नै बेरा सै, कदे या बहुआं के कानां में ना घाल दे। अपणा ध्यान राखिए, ठीक सै? अर बढ़िया खाया कर, बढ़िया पहरया कर। हैं? मैं चालूं सूं बेटी, बताइए ना, ताई आई थी। ना ताई, किसे तै ना बताऊं। इन्नै तो खस्ता काम कर राख्या है, मेरे गैल इतना बड़ा धोखा। इब देख न, दिन में तारे नहीं दिखा दिए ना, तो मैं भी असल की नहीं। यो सूट कद सिमवा लिया? हाँ, कर आई काम तो। यो तो मैं बताणी याद कर रही, लेकिन अर सिमणा गिरवाई, मन्नै आज पहर ए लिया। तू बड़ी छाक की लुगाई, जो अपणा आप सूट भी लिया हुआ है, सिलणे भी दिया हुआ है, पहर भी ले तू। हे कोई ना। इस घर में चौधरण होगी ना तू, सब तै बड्डी होगी ना, तो बड्डे आले काम तो तू कराएगी। ना बेबे, इसी कोई बात कोनी। तो और किसी बात है? तेरा भी सिमवा के दूंगी। रहण दे, मेरा लोग कमावै है और अपणा आप सिमवा जाणू हूँ मैं। कि तू सिमवा के देगी, कितनी बड्डी होगी के तू? इतना के हो रहा है? मेरा तो किम्मे कोनी हो रहा, पहले हो रहा था, पर इब मैं बहुत बढ़िया तरियां ना होश में आ गई। तू तो बड़ी छाक की लुगाई। होश में आण इसी बात के है, तू क्यां खातर गरम हो रही है, मन्नै बताओगी सुथरी ढाळे? तू यो दिखण लाग रहा रे। इतनी क्या बात होगी? सूट ए तो सिमवा है। मेरा लोग तेरा कमाई हाथ में देवै है सारी, तो तू न्यू बरतेगी के, न्यू उठाओगी के? ए मेरा की कमाई कोना या? के बोलण लाग रही? सही बोलण लाग रही हूँ मैं। तू बहका राखी किसे नै, ठीक सै? किसे नै कोना बहका राखी, मैं नादान कोना। किसे की बहकाई में आ जागी, कौन बहका जागी, घर तै बाहर कोना जाती मैं। ए तो तेरे जेठ नै रुपये दिए थे, उसका ले आई सूं मैं सूट तो। मेरे देवर नै पीसे दिए थे ना बेबे, वो न्यू के न्यू धरे हैं, 1 रुपया भी कोन छेड़्या। और इसी कोई बात कोनी जो मैं तेरे से दोबारा जेठ रुपये दे, उनमें तो बडमा के सूट आ जा, मेकअप का सामान आ जा, और देवर रुपये दे, वे घर खत्म चले जा। ए सारी बातां छोड़, एक बारी मन्ने न्यू बता दे, तेरा हो के रहा सै? आज तक पहली तो तू इतनी कोनी बोली थी बेबे। हो मेरा ना रहा, हो तो तेरा रहा है। और आज ताई ना बोली ना, तो चुप थी इस वजह तै, क्योंकि तेरी सच्चाई का ना बेरा था, तू किसी है। इन सारी बातां छोड़, पर मेरे तै साची साची नू बता दे, तेरी टूम कड़ै है? मेरी टूम? मेरी टूम मेरे धोरै, तेरी टूम तेरे धोरै। दादा साली अपनी सासू वाली टूम कित है? हे उन टूमां का मन्ने के बेरा बेबे, मेरे तै के बुझे सै? ना बोले तू, काला भीतर वाली, झूठ ना बोले, तन्ने सारा बेरा है। ए मन्ने कोनी बेरा, और तेरे तै किम्मे ना लको राख्या, जो भी है ना, वो तेरे आगे है। मेरे आगे किम्मे कोना, सारी बात झूठ बोलण लाग रही है। और मेरे तै क्यों बताओगी सच्चाई? तन्ने फ्री फंड की नौकरानी मिल रही काम करवाण नै, है ना, मीठी बोल बोल के मीठी भी जली तू। सुनीता, किसी बात करे बेबे, आज ताई मन्ने नू ना समझी थी, ठीक सै, मैं अपनी बेबे मानूं तन्ने। आज ताई तन्ने नू ना सोचा था ना, सुनीता ने तेरा भेद ना पा जा, फिर वा काम छोड़ देगी, फ्री फंड की नौकरानी मिल रही है, वो नौकर चला जाएगा, सारा धंधा तन्ने फूकना पड़ेगा ना, है ना? भगवान, इसका हो के रहा सै? इसा कुछ ना चाहूं थी, ठीक सै? और घणे बार हो गए इतना बोल देनी। बंद कर ले। अरे जुबान बंद तू भी कर ले। सारा काम ना बंटवा ले, जब तक न्यारी हो जा, तेरा हिस्सा का काम तू करेगी, मेरा हिस्सा का काम मैं करूंगी। किसे बात कर रही है? आज तै पहले मन्ने कोनी सोची न्यारा होण की, तन्ने बहुत कह दी। मैं तो होऊंगी न्यारी, मन्ने तो ना रहना इस ढूंढ में। फिर न्यू कह दे, अगर मैं कोनी कोना मैं, जो आगा का काम करती हांडूंगी, तेरे चक्कर में अपने घर ना कोना जाती मैं। मैं दुख पाऊंगी, पर मन्ने के बेरा दोगली है। ए, तेरे पर करवाऊं के सूं? आज तो ज्यादा काम तो मैं करूं सूं। लुगाई आकर चुगली पीटती हांडा तू मेरी। कौन सी सोच का कहूं मैं? अगर मेरी दुरानी काम ना कर दी, मैं गलती पकड़ के दे दूंगी इतना, और छेतूंगी फिर उड़े। छेता मन्ने कोनी, छेता तू गी, हाथ मेरा भी सै, तू हाथ लगा के दिखा, लगा के दिखा तू। तो मेरे की छेत की दिखाना है। तू चल फिर कुहा दे ना, चल। किस ना कही मन्ने? किस तलक की बकवास, चल कुहा। झूठी कड़े की। झूठी तो तू सै। अरे थे पैदा हुई थी खप्पर भरणी। हाय, इसका होया के सै आज? मेरे तो समझ में कोनी आया है। आज तो पहले ये इतनी बोली है कोनी ने। हर मैं इनकी कमाई के खाऊं भाई, मेरा खसम भी तो कमावै सै। मैं तो इतनी ना सुणू ना, आज ये इतनी सुणागी। आ लेण दे आज उसने। घर की भी खैर खबर लेणी चाहिए, एकला काम काम तै बात ना बणे। देख भागवान, मेरी लड़न की तो हिम्मत सै कोनी, अर क्यों जलेबी की ढाल बातां घुमाण लाग रही है? जो बात सै वा बता दे। पहली तो नू बता, ये माँ की टूम अर दादी की टूम कड़ै सै? यो गल में जेवड़ा मेरे घल रहा है। वा सुनीता नू कहवै सै, अक तन्ने धर राखी ठा के। ओ तेरा भला हो जा, आज या ओड बड़ी बात कड़ै तै लिकड़ गई आई, क्यों बूझण लाग रही है? किमे बात होगी के? सिंग फंसा लिया के आपस में दोनों ने? या बात तो स्याणा उसे ने बेरा, अक क्यों बूझण लाग रही है, के है उसका दिमाग में, के चल रहा सै? देख स्याणी, जब बात आ ए गई तो इब मैं बताऊं तन्ने। जिस टाइम पर माँ बीमार हुई ना, उस टाइम पर वे टूम थी, दे के सारी अस्पताल में इलाज करवा दिया था। और वे टूम, वो रुपये आए थे उनके, जो माँ के ऊपर लगा दिए थे सारे। तो माँ की दादी की टूम थी? अरे टूम तो थी, वे कड़ै तै बचै थी बताऊं, और बीमारी के ऊपर लगा दी। इब ती धरिए रहूंगी वे। मन्ने कोनी बेरा। इसी को एक एक छाबड़ा टूम थी ना, दो दो चार चार तोले टूम माँ के थे, उनने ले वे बीमारी आई जिब लगा दिए वे। तो या बात पहली मेरे आगे जिक्र भी ना कर राखी तमने, जब बता राखी हो रे, तो मैं उसने बता नहीं दूं रे, अक उल्टी माँ के ऊपर लागी वे टूम तो बेच के ना उसका इलाज करवाया था। तो स्याणी या बात के अखबारां में कढवाण की है? सदा शुरू तै टोटा टापरा रहा है, इसा ए घर का ब्यूत था। घर का ब्योंत तो था, वा मेरे ऊपर जवाब मांगे सै, न्यू कहे मेरा घरआला कमावे और थम बैठ के खाण लाग रहे सो, मन्ने तो न्यारी कर दो, एक तलाक तो सिर में रहंदी ए कोनी, हमने तो ऐश करण की आदत पड़गी। तो न्यू कह न्यारा होणा है, तो राजी खुशी हो जा न्यू कह, जूत बजाणे जरूरी है? अक लोग हंसाणे, गाम ने तमाशा दिखाणा, वो जरूरी हो सै? सारी बातां छोड़ो, मेरे तो एक बात की टेंशन हो रही है। आज तो पहले या इतनी जम्मा भी नहीं बोली थी, और आज इसी सी बात बोलगी। किमे तो गड़बड़ सै। मैं तो इतना ही कहना चाहूंगा, अरे दो थम द्योर जिठानी सो, कुण सी बता, पहली मार की ढाल 5-10 तो थी है ना, दो जणी सो, एक जणी घर का काम कर ले, एक जणी खेत का कर ले, किमे वा घर का करे तो तू डांगरां का कर ले, हैं? अक थारे दोनों के काकड़ बटे सै, नू तो बता दो। ईब ना बाट देखियो, अक वा घर का कर लेगी, मैं खेत का कर लूंगी। इब उसने जवाब देणा हो तो जवाब मन्ने भी देणा हो सै। मैं सुन्नी ना बैठूं, मेरा भी गेल ना बड़ा परिवार सै, कहण ना देवां एक एक हाथ के। उरा आले के मर गए, हैं? अक उनने बुलाओगी, करवा दे लोगां यासी। अरे देख स्याणी, मैं तेरे तै या कहना चाहूँ, तेरे तै तो छोटी है। अरे बाण बना के राख ले, के जो बाण ए तो बना के राखी थी, या ए तो गलती कर दी। अरे इतनी बड़ी गलती ना करूँ और ना, तो आज ये सुणन ना मिले रे मन्ने। किम्मे सुणन ने कोनी मिले, दो कह भी देगी तो के तू छोटा बाप की हो जाएगी, के वा बड्डा की हो जाएगी? वा ए तो, वा छोटी है, मैं कह दूंगी ना तो किम्मे बिगड़ना भी नहीं था। ठीक सै, लोगां ने तमाशा देख्या, डोली पर चढ़ चढ़ के देख्या, तो क्या जवाब दूं मैं इनने? अरे वा तो बालक सै, तू तो समझदार है, तू ए नीचे खींच ले। है, समझदारी किम्मे काम ना आवे, जब न्यू सुनाण लागी ना तो मैं ना सुनूं। समझदारी रह जाएगी फेर। किम्मे कोनी सुना, देख सुथरी ढाल ना, दोनों मिलजुल के रहा करो, सुथरी रहोगी तो सारा काम सही रहोगा। सुनो के? हाँ, बता। मन्ने थारे से एक जरूरी बात करनी थी। हाँ, बता। तुम सीरियस क्यां तै हो रे हो? ध्यान तै सुन लियो, कदे बीच बिचाले छोड़ के जाओ। बता तो दो। मन्ने न्यारा होना है। के बात होगी? बात किम्मे भी हो, बस सीधी सी बात है, साफ शब्दां में कहण लाग रही हूँ, मन्ने न्यारा होना है, मन्ने साझे में कोनी रहना। भागवान, किम्मे बात भी हुई होगी, सीधी न्यारा होना है, किम्मे बताओ भी के, जब तक मैं बात करूंगा मैं। हाँ, थम तो नादान हो, थम तो इस घर में रहते ए कोना, थमने तो बेरा ए कोना अक इस घर में के चल रहा है। असल में औकात ए के है इस घर में अपनी, नौकर हाँ फ्री फंड के। कुछ बात भी बताओगे, न्यू ताती क्यूकर हो रही तू, किसने सिखा दिया आज इस घर में न्यारा होने की बात? किम्मे बात कोनी बतानी, सारी बातां का थमने बेरा है। बस न्यारा होना है तो बाबू तै बात कर लियो बस, मन्ने कोना रहना यार इस झुंड में। ठीक है, टाल दे मन्ने, मैं इस बारे में बाबू तै। हाँ, मेरा तो टालना दिख जा है। ठीक है, मैं बाबू। मैं तो किम्मे ना दिखता, ना काम दिखता इस घर में, काम के करूँ मैं? ये डटेगी कि ना डटेगी? हाँ, डट जाऊंगी, चलो बाबू तै बात कर लो। मैं बाबू तै बात कर लूंगा। बड़ा के ठाण की तो इसी आदत पड़ रही है, खोरां ने संभाले कोनी, नीचे सैनी लाग रही सै सारी। मंजू ए। ए ताई, आ जा। ए बेटी, तू भी कसूती दुखी होई रह सै, कदे सानी में हाथ, कदे गोबर में हाथ। के जुलम हो गया इसा, दोनों रल मिल के कर लिया करो बेटी। रल मिल के करां हां ताई, इसी तो कोई बात कोनी ना। हाँ ए, मन्ने तो एक जिक्रा और सुण्या सै, वा बात साची सै अक झूठी सै? के सुन लिया ताई? गाम में सार हो रही सै वा, अक तेरे सुसरा के, अरे तन्ने मारी। हाँ? और अरे न्यू कह सैं कुल्ली काली तोड़ राखी सै उसकी। ए ताई, किसी बात करे है? मैं मेरे सुसरा के मारूंगी? मेरे सुसरा के तो ऊं भी स्यामी ना बोलां मैं। ए बेटी, मर रे सत्यानाशी। तन्ने कोनी बेरा, न्यू बोल्या, मैं तो 10 दिन में आया सूं, अस्पताल में तै छुट्टी लेके, मेरी तो कुल्ली तोड़ दी थी मंजू ने, मेरे तो बहू इसी आए गए घरां की आ रही सै, खप्पर भरणी, बोल्या है ना, भीतर बड़न का भी चोर हो रहा सूं, और फंड कर, ए राम, लुगाई तो किसे की भी ना मरी, और पूरे ड्रामे खंडा राखे थे उसने जोहड़ पे। ए ताई, मेरा नाम ले था? और सुनीता की तो निरी बड़ाई करे था, इसा भागवान घर की सै, उसके माँ बाप मेरे पजामे कुर्ते भेजें, मेरी इतनी देखभाल करे सै, इतनी सेवा करे। मार तो किसे भैंस ने लात दी होगी उसके, नाम तेरा ले दिया। ए ताई, उसका किम्मे कोनी हो रहा, दाऊ जैनमैन है और घर ने पाँव पसार के सोण लाग रहा है। ठीक सै, मेरे तो गेल पड़ लिया ये सारा कुणबा। और तमने के बताऊं ताई, मैं तो न्यू ए ना बतांदी, मैं घरां में सबकी हो सै, मेरी दुराणी भी मेरे गेल पड़ रही है। और यो सुसरा, मैं न्यू सोचूं थी ले यो तो बाप बरगा है, यो भी गेल पड़ लिया, ये मन्ने काढ़ के छोड़ना चाहवैं सैं। बेटी, सुनीता की तेरे सुसरे की एक ए बात सै, आगी समझ में? यो उसकी तो हांडै झंडे फहरांदा बड़ाई कर करके ना, और तेरी बुराई करदा हांडै सै। देख मेरी बेटी, तन्ने सारा दिन काम करे, मन्ने बड़ी दया आवै सै, आत्मा बली जा सै, अक बेचारी देख गधे की ढाल काम कै लागी रह सै, और देख तेरा काला रंग हो गया धंधा पीट पीट के। देख, मेरा नाम तो लिए मत ना, मैं तो जाऊं सूं बेबे, मन्ने तो रोले दंग्यां तै बहुत डर लाग्या करे, मैं तो राम भजूं सूं अपना बस। ना ताई, तेरा नाम कोनी ल्यूं, मन्ने बेरा सै जो घर में चाल रहा सै वो, और मेरे तो असल में कद्दे भी कोनी होए। मैं इनकै बात भर रही सूं, अक यो भी म्हारा, यो भी म्हारा। ताई, कोई किसे का ना हुंदा। आज जितना काम करना बंद कर दे, मैं तो जा सूं, मन्ने तो मंदिर में जाना सै, बाट देखे लुगाई, मैं तो भजन करया करूं, तन्ने बेरा है। हाँ ताई, ठीक सै, भजन करके टाइम पास कर ले। मैं किस तरह करूँ रे, माणस भी मेरी सुणाई ना करदा। और सुसरा, इस सुसरा नै देखूंगी आज, आग लागण दे, मन्ने तो इस काम कै आग कोनी लगाणी, आप कर लेगी। नीचे नाड़ क्यों गेर रहा बाबू, बता ना इबे, एक सारी थ्रम बेच खाई तन्ने। वा बुड्ढी मरगी, यो कोनी ठाया राम ने, कट जा रांद, मटा धंधा। मर जा, फिर रांडां आली चुगली कौन करे? लुगाइयां तै भूंडा हो रहा बावली, लुगाई भी ना करे इसी चुगली। डूब के मर जा, डूब के मर जा तू, बेशरम आदमी। अगर तेरी जगह मैं होती ना तो कदे की मर जांदी मैं। इसका कोनी बिगड़ा तो किम्मे भी, शर्म आला मरया करे है, ये तो बेशरम सा है, इसका के मरा था? बाबू, कित लेके जाएगा इतना धन नै? छाती पर धर के ले जाएगा के? कोई दूसरी बना रखी है रांड, न्यू बता दिए। धन की तो न्यारी बात है, न्यू कह सै तोड़ के गेर राखे होंदा, इसका कड़ा के टूट रहा है? दाग लाग रही है। दाग प्रेस मारो, गलत बता रहा है। अच्छा खाण नै मिला इसनै। अरे के पल्लू करण लाग रही है, बेशरम आदमी, रांडिया है यो। ए, यो तो बेशरम सै, हम तो बेशरम कोनी। बेशरम गेल्यां बेशरम होणा पड़ै है। इज्जत करवाण लायक तो कोनी यो। मेरे तो बोलता होता ही बे। भूखा दे दूं। आपा के करांगे इनका घर में? हम ना अपना घर में। माँ, तेरा ही तो काम था। मेरा के काम सै बेटा इनका? भाभी, एक बात बताओ, जब मेरी माँ नहीं आई थी, उससे पहले थारा कदे खड़दू माच्या? म्हारा खड़दू कोनी माच्या, तेरी माँ ने के कर दिया? तेरी माँ तो सच्ची बतावै सै, के झूठ बोलै सै? भाभी, सेवा तो कोनी मेरे तामी ने, मिर्ची है इसने आज थारी। एक बात था, नहीं तो मेरी माँ की बुराई मैं क्यों करूँ था? अरे, एक बात बता, इनका घर में रोळा सै, तू बीच में के सरपंच बन गया? माँ, तेरे सारा काम मेरा सुधरवा रखे नुए तो। भाभी। ताई, मन्ने तो कही थी, देख ले बेटी, मेरी औलाद मेरी कोन्या। ताई। डट जा, डट जा रे। अरे, एक मिनट काका, एक बात और बता मैं, के कही होगी कि थारे टूम थी, हैं? एक जणी काम कोनी करती, थारा सुसरा नू करे है, और के तीसरी बात पावे कोनी, तो ये बात है। यही तो फिर के झूठी कही सै इसने, सच्ची बताई होगी। हाँ, सच्ची तो कही होगी ताई ने तो, है ना ताई, बता नहीं, फिर यही बात सच्ची है। ना बेटी, मन्ने कद जिक्रा कर दिया, मैं तो करे ना करूँ। ए ताई। ए बुढ़न खड़े, खप्पर भरणी, तन्ने जो आग लगाई है, सच सच बताती क्यों नहीं तू? देख बेटी, मेरे तो फालतू बात करण की जरूरत कोनी। मन्ने तो ऊँ भक्ति करण में इतना टेम लाग जा सै, थारे धोरै आण में कड़ा टेम लाग जा। भूंडा थोपड़ा, या भक्ति सै तेरी, म्हारे घर में क्यों पुड़े फूके तन्ने? ना, सच्ची बात ना थी ना भाभी, झूठी जोड़ तोड़ के बताई, तन्ने के मिल गया? बेटी, गलती बेटी, बेटी करे, इनका तो तेरे गोडिया तले दे लूं तो नहीं पे। गलती तो थारी है, तम मेरी बात मानने है क्यों? हाँ, सबसे बड़ी बात मानने की बात तो इसी है, म्हारे माँ कोनी थी, तन्ने माँ का दर्जा दिया करते, किम्मे भी कारण होया करता ना, सब तै पहले इन तै दोनों हाथ न्यू कहा करता, जाओ, या चीज भी ताई ने दे दो, या भी, और तू म्हारे घर में ये काम करण लाग रही है। माँ, देख ले। नू ना शर्म करा थी तो कम से कम इस उम्र का तो लिहाज कर लेती। शर्मा धोरे आ रहे हैं तेरा बुढ़ंगड़े। बेटा, एक मिनट। भाभी, एक मेरे कन देखिए, तन्ने न्यू दिखा था, अगर ये बहू जो मेरे तै रूस जाएंगी, तो मन्ने कोई रोटी देणी आसा है? क्या तो गुण सुहा तन्ने घर बसदा, इसा के कसूर कर दिया था? और भाभी, तन्ने या बात ठीक कही है, अब तेरी गलती कोनी, गलती तो इनने की है। बेटा, एक बात बताऊं तमने, ये काचर के बीज हर गली में, हर मोहल्ले में, हर गांव में पाओगे, इनकी ना मान्या करो। ये घर बिगड़वावे हैं, इसका के कसूर है? तामे रोटी कोनी खाओ देंगे, थारा दिमाग कोनी। बेटा, तू तो पहले आई थी, तन्ने तो अच्छा भला बेरा, अपने घर में किसी टूम चल रही थी, और किसा के था, और मैं किसा हूँ, कोनी जानती तू मन्ने। ठीक है बाबू, गलती तो म्हारी है, सामने माननी ना चाहिए थी। म्हारे घर का तो बेरा, म्हारे घर में किसे माणस सैं, किसे नहीं। और भाभी, दो रोटी सुथरी ढाल खा ल्या, हाथ जोड़ा तेरे आगे, कंधे तेरे पाँव पकड़ ल्यूं, तेरे बालकां बरगा हूँ। मन्ने कोनी बेरा था, अक तू ये गुल खिलाओगी म्हारे घर आके ने। अरे एक बात और ताई, वो आदमी नू सोचे ना, दूसरे का उजाड़ के हम म्हारा बसा ल्या, कदे ना बसा करा वो घर। माँ, इब सै कोई जवाब तेरे मुंह पे? मानसू, किम्मे जवाब कोनी। खड़ी भी ना रह। ले जा आड़े तै, और दोबारी बड़नी नी चाहिए आड़े। अरे भाभी, अरे भाई, मैं तेरे हाथ जोड़ के माफी मांगू हूँ भाई, मेरी माँ है, कुछ कह कोनी सकते। अर बड्डी है भाई, देख, मैं मानू सारी गलती मेरी माँ की है, लेकिन ताम भी थोड़ी सोच समझ कर आया करो कि तीसरा आके थारे घर नहीं पाड़ सके। मानसू, ले जा बेटा। ले जा, ले जा, और दोबारी ना आइए आड़े। अरे बेटा। बाबू, म्हारे पै गलती हो रही है, उसका तो माफ कर दियो, माफी का लायक तो कोना थे, कदे ऊंची आवाज में बात ना करी और हमने थारी इसी इसी बात कह दी। हे मेरी लाडो, जो थारे समझ में आगी तो कोई बात कोनी, मैं तो यह कहूंगा, अक इन देखणियां ने समझा दो, घर तो और भी हैं भाई। इन बालकां ने जो गलती करी ना, और कोई गलती ना करी हो। और मैं ताई का कोई कसूर कोनी, क्योंकि ताई के करेक्टर दिया गया था, करेक्टर न्यू ही दिया गया था ताकि पब्लिक का समझ में आ जाए। हर गली, हर मोहल्ला, हर गांव में ये चुगलखोर हो हैं। किसी ना किसी का घर इनकी भेंट चढ़ जाए, तो किसी का घर इनकी भेंट नहीं चढ़ना चाहिए। अपना घर ना आप संभालोगे, और खासकर बेटियों, थारा ऊपर घणी निर्भर करे ये बात। ताम संभालो घर में। सीख देने वाले बहुत होते हैं, लेकिन लेने वाले के अंदर दिमाग होना चाहिए। क्या कड़ा सही बोल रहा है, कड़ा गलत बोल रहा है। एक बात और कहना चाहूंगा भाई, बुढ़ड़ियां ने कह राखी है कि बावली बूच अर शंख दूसरा ही फूकता बाज्या करे हैं। तो शंख बणो वो जो मंदिर में बाजे, और बावली बूच ना बणो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। जय श्री श्याम।